देखी केहू पूछेला का हाल चाल बा त हमनी के कह देबिन जा ठीक बा, लेकिन अंदर की आत्मा का कहेला इ कविता के माध्यम से सुनी कि ना दिन अच्छा बा ना हाल अच्छा बा, ना दिन अच्छा बा ना हाल अच्छा बा। 2024 कह गईल कि 25 के इस साल अच्छा बा। पूछत तानी भगवान से कि हमार हस्तरेखा कब सुधरी, पूछत तानी भगवान से कि हमार हस्तरेखा कब सुधरी। भगवान हंस के कह गईले कि ई सवाल अच्छा बा। लइकन खातिर ममहर आ ननिहाल अच्छा बा, लइकन खातिर ममहर आ ननिहाल अच्छा बा, आ मास्टर खातिर स्कूली में लइकन के बहाल अच्छा बा। एगो परदेसी भाई कहतरे, एगो परदेसी कहतरे कि जिंदगी के दौड़ में इतना आगे निकल गईनी कि ना नैहरवे सुख ना घरवे सुख। एगो हमने के यहाँ कहावत होकेला कि ना नैहरवे सुख ना ससुरवे सुख। त उहे परदेसी भाई कहत रहे कि ना नैहरवे सुख ना घरवे सुख, लागत अब बहरा के बदहाल अच्छा बा, ना दिन अच्छा बा ना हाल अच्छा बा। इ कविता के अगर रउआ थोड़ा भी समझ सकतानी त रिएक्शन दीही कमेंट में कि कैसन लागल कविता। बाकी अपन